राम राम जी। लेके प्रभु का नाम शुरू कर दिया मैंने अपना काम। आज खाणे पीणे की तैयारी करके मैंने रख दी थी, क्योंकि वो रोटी खाणे वाला कोई था नहीं। कपड़े भी धो दिए थे, कपड़े धो के मैं ऊपर सुखा आई थी। आज संडे था तो मशीन तो चलाणी ए थी। मैंने बाथरूम भी धो धा दिया था और काम भी कर लिया था बाकी ऊपर का। आज संडे था तो बच्चा पार्टी भी सुबह सुबह आ ली थी खेलण खातर। ये कदे लड़े थे, कदे खेलें थे, इतनी तेज तेज चिल्लां थे, म्हारे भी सिर में दर्द कर दिया था आज इनने। और इनने भी आज तो उठती ए अपना काम ढूंढ लिया था। इनकी भी कई दिन में देवी मुंड में आई थी, क्योंकि इन पर्द्या ने 1.5 साल हो लिया था आए धरया ने और ये लागे ही ना थे। तो आज तो उठते उठते इनने शुरुआत इनने तो करी है, आज तो इनने लगा के ही छोड़ूंगा। मैं कहा चलो बढ़िया है। बैठक में इतनी गर्मी हो जाए, पर सीधी धूप आवै थी, इस कारण, इसमें शीशे के कारण बहुत घणी गर्मी हो जाती। मैं कुछ तो फर्क रहेगा। तो ये लगा दिए थे। लॉबी में भी लगाणे थे, लॉबी के पर्दे लागे कोनी, इनकी अब पाइप लगा दी थी। मैं कहा इनने फेर लगा लियो, क्योंकि इसके पर्दे आगे थे लंबे ज़्यादा। ये लगा लियो कि सही, आधे पर्दे वेस्ट हो थे, तो मैं इससे बढ़िया इनने वेस्ट करण ते तो बढ़िया है कि इनने चेंज करवा लियो, क्योंकि ये आ भी महंगे रहे थे। इनकी हाइट ज़्यादा थी, ये 12 फुट के लिए आए और इस पै आवेंगे किते 7 या 10 फुट, 10 एक के मुश्किल तै आते होंगे, सही आधे वेस्ट हो थे। इस कारण मेरा आज कामां ने भी वार हो रही थी। फिर मैंने सारा काम करया तो सारी दोपहर लिकड़ गई थी। फिर हम बाहर भी चले गए थे, बीच में मुंह दिखाई घालण गए थे, मेरे देवर का ब्याह होया था उसकी। फिर आकर मैंने अपने बाकी और काम करे। फिर शाम ने होगी थी, शाम ने फिर मैंने अपने खाणे पीणे की तैयारी कर दी थी। आज हमने बनाई थी परमल की सब्जी और वंश खातर अलग तो बनाना ही पड़े है, क्योंकि वंश परमल की सब्जी खा नहीं करे। फिर शाम ने म्हारे धैर्य भी आ लिया था, यो आंती लाग गया था सोफे के कवरां ने उथल पुथल करण, कदे इन्ने उठावै था, कदे इन्ने बिछावै था। मैं कहा बिछा तो लिए, तू उथला पुथली कर सके है। तो यो इनका लाग गया था। मैंने अपनी रोटी राटी बनानी शुरू कर दी थी। वंश खातर मैंने अलग तो चटनी बनाई थी, क्योंकि इसने सब्जी तो पसंद है नहीं, इसने तो चटनी ही चाहिए। इसने तो चाहे तीन बार रोटी खवा लो, चाहे एक बार खवा लो, इन्ने तो चटनी चाहिए। सब्जी का तो मुँह ही ना लगाओ किसी टाइम भी। और मम्मी भी बाहर रोटी खावै थी, क्योंकि इस टाइम पे बाहर सोया करे मम्मी और भीतर सोते कोनी के गर्मी लागे है। तो ये मम्मी ती भी रोटी दे दी थी, मन्ने भी खा ली थी। फिर मैंने अपना दूध गर्म कर लिया था दोनों सासू बहुआं का। बाकी काम मेरा ने गया था निमट, खा पी कर बर्तन बुर्तन भी कर दिए थे। फिर एकदम तो मौसम हो गया था चेंज। मम्मी ने अपनी खाट गुदड़े भी बिछा लिए थे सोण खातर, पर एकदम तो इतनी तेज तो हवा आण लाग गई थी और बिजली भी चमकण लाग गई थी। मैं कहा, मम्मी, पहले ही भीतर घाल लियो तो फायदे में रह जाओ। बोल्या, ना, इब तो ना, वारी ए घालांगे, पाछे ही देखांगे। पर मौसम पूरा एकदम ठंडा हो गया था। पर ये आंधी तो डर भी लागा था, क्योंकि 2 दिन पहले आई थी, उस दिन भी घणा ही नुकसान कर गई थी। मैं कहा, देख लियो तो रात में बा घालनी पड़ेंगी वो तो। चलो, आज के व्लॉग में इतना ही, फिर मिलेंगे एक नए व्लॉग में। राम राम।